देखो तने ऐसे ही एकदम मसाला एकदम लाल पके भूंज के तब पानी डाला जाला ठीक नु ठीक बा दीदी कितना बढ़िया देखो त मछली छन ले बाड़ू लाल लाल मन खुश हो जाता ते खाइम का दीदी धारी ना खा ले आ देखो तने एगो और बात का कहनी है ना कि बहरी के कोई आवेला कुछ मांगे उंगे तो सबसे पहले अपन हाथ तम जात के रखा जाला ठीक नु हां इना कि केहू आइला कहलस कि एक कने आ झट देखी दता हई तहर गोतिनिया कहली ह पट देखी उठा के दे दी ह ना ठीक भाई अभी नहीं खे रहबो कर जाला जब हम ओजिग नहीं खी तो महटिया जाई जाला आखिर दीदी कोई मांगे तो कैसे हम बहाना कर देम बताई बहाना के बात नहीं के कने आ कहा जाला कि दीदी आइन तो होखबो करी तो हम नहीं जानत कहाँ रखले बानी अच्छा ठीक बाटे दीदी आ कनी की खा लेती तो केनियो ना जेती अभी कहाँ जाता नहीं जाता कोटवा में ले आवे रसन फिर उठू ना हो जाई कब ले आई बे हां कब ले आई बे आवत तनी अब नंबर लगा के आइल बानी जानलू ना तो फिर पीछा कर दिए सन तो हमरा के दे दिए सन हई चौरा कोटा उसीना मिलता बढ़िया अच्छा वाला इल बटे तो ठीक बजाई ले ले काहे के जानता नहीं कहत रही भैया हमरा घर के नु बड़का भैया के नु गैस बनावेला तो कहनी के काला के उहे चावल ना दीदी ठीक बाटे गैस खातिर में खयन त हम कह के आइल हने के जी सुरेश जी रवा हमरा के नु देखे उसीना चाउर दे देम कैसे कि हमनी के घर में सब के मार भात खा लेबेला चोखो के जरूरत ना हां दीदी काहे के बहुत अच्छा लागेला खाए में अब बाबू अंकु सब कहता नु ए मम्मी कनिका त उसीना चौरा ले आई है चाचा से कह के कहनी ठीक बाटे रुको फिर अब की जातनी ठीक बा दीदी जाई सास सकरा है गला कि जल्दी रहुआ आइम तब न हां जातनी हम ठीक नु बना के देखो घर में तोप दी है आ कबाड़ी के लिए बंद कर दी है ठीक नु आ केहू आई या चिल्लाई त एजे से बोल दी है कि दीदी नहीं खी 1 घंटा के बाद आइम जा इना की भुर्दी की कबाड़ी खोल के जाके बात करे लगी है ठीक बाटे ठीक नु ठीक बा दीदी जाई ठीक बा हम जातनी जल्दी आई अब पलंगिया के तरवा देखी ना ओई जगह रख देले बानी कोनवा में जातनी हो जल्दी दीदी बना के कला की रख दे मैं रख के तब नु सब जातनी दीदी कहले कि कने हो जोन कपड़वा बाटे ना कपड़वा खींच दिया ना त वहां के खिसियाए लागम उजर कपड़ा सही बाटे हमर खींचे में डर लागला उजर कपड़ा का खाना बनाई हमरा त बुझाइते नहीं खे आ बताबा हो टोला में निकल जाम के करो घरे जाके आ रोगा के ओइसन साफा नियत गिरा दन कि केहू ना केहू के दया मुंह लाग जाई देबे करहंस यही के चलते एकदम आराम से निकल जा बताबा हो मांग के खइले में लाज बाटे आ आजकल नीमना के गुजर नहीं खे बाउरे आदमी के गुजर बाटे हाँ ढेर दिन सीधवा रह के आ देख लेनी हाँ चलो हटावा केकरा घरे का बनताटे देखे अरे हमरा त बुझाता इहे टोला पर के हुआ ना कुछ बनता बाप रे इहे घर में से सुगंध त बहुत ही एकदम बढ़िया आवताटे हमरा बुझाता कि ससी बबुआ आइल बा ना बाहर वास्ते त कुछ मंगैले होइहन के बा केहू बा के बा कनिया तनी खोला ना बाजी हमार ओठंगावल बाजी अच्छा ठीक बा अरे बाप रे बाप कितना सुगंध एकदम आवताटे बतावा हो बुझा तक एकदम सुगंधे लेके एकदम हमार जिया एकदम जुड़ा गई कनिया आ ये ससी बो खाना बनावा तड़ू ना गोल लाग हम बड़ता जेठानिए लागम अगे लागू काहे कटोरा बाजता हां खुश रह दूधो नहा पूतो फल ए बाची हमार अभी खाना बन अरे बाप रे मछरी बनावा तड़ू ना हां दीदी मछली बना हां दीदी नहीं की दीदी तो गइल बही राशन लवे का कुछ काम बा जाना तड़ू रस्तिया में मिलली है तहर गोतीनिया त हमरा घरवा में न मुर्गा मछली नहीं खे बनत दादो ए गोतीनिया के काजन कोची तो केहू मरल बाटे तो उ शौक मनावतिया अच्छा ये बतावा हमार नतिया लइकावा काजन केकरा घर त देख ले रहे मुर्गा मछली बनावत हमरा बुझा जाए तोहरे घर त का त देख लेला से कोने आ नतिया उ पाटका के पटकी रोवता न कि का मतलब बुझाता कि हमार लइका अबरी ना जीही ओइसन एकदम हाल हो गइल बा ये बचिया अरे बने ननु त लइका फेका ना खाला सर आगे कहला कि बहरे बन जिन तू ये लइका फेका देखे त खूब कोनी के मन लालची हां
तो यही चलते खूबी नहीं एकदम रोवता पटकाता ना हम मछली खाइम हम ना मछली खाइम। तो तार गोतीनिया सुन ले लिहा जात रही हम देखनी हाँ कोटा लावे जात रही बोरा लेके जात रही हाँ तो कहत कि एक कने काहे बबुआ तहार रोवत आटे। हम कहले दीदी देखी अब केहू के घर में बिस्माधल पड़ल बाटे आ हमें जाके अब बनाई मुर्गा मछली तो निक ना नु लगी केहू का कही। तो एक कने मुर्गा मछली के बात करू तो मछली हमरो देवर बबुआ लैले बाड़न आ उहे बनता हमरा घरे कने बनावती अपना हाथे से जन तही बड़ू के 7 महीना तक बरैलन आदमी। हाँ यही चलते आ तनी दाना दादा दादा ला बिख लैले बनी बिख लेके आइले बनी देख बिख ले ले बनी कने लेके आइल भाई आए। हाँ जानते बड़ू माना कोई नहीं कने कोई आई तो कुछ मार दे कन्हैया देख तार गोतनी एकदम बेचारी हीरा हरी एकदम गाय बेचारी कुछ कह दे हम न के दीदी जी हमरा घरे नइखे बेचारी उ कहिए नहीं सकत कि हमरा घरे नइखे रहो तब ना रहो तब दूसरा का से मांग के लेके दे देवेली। हमार दीदी इतना दिलदार आदमी है नु कोई से नु कोई के एक पसेरी कुछ उठा के दे दे। हाँ एने कर त देखी खर मछरिया छनेले बड़ू हो। हाँ देखावा त देखी आही दादा जाना तलू कन्या तारा अउरी एकदम खर करे के चाहत रहे एकदम खर तोर अच्छा नहीं खू कइले पलेटा में भरत आई आय पलेटा में भरत उ देख तनी पीस गी न तनी के गो बाटे। हाँ का को भाई गिन ले आय अब ए थरिया में गिन ले पलट देखी 5 गो भइल ह ल 5 गो भइल हटे ल हट आई दादा लेकिन कुछ कह एक कन्या एकदम दयालु बाड़ू जाई एकदम भगवान करस की जैसे खुशी से अभी बाड़ू बाची हमारे वैसे ही एकदम खुशी से बाल बच्चे एकदम ही अच्छा निरोगी से हो जा। हाँ ठीक बा करिए हम जाता नहीं घर जाके रासा लगा लेम अपना घरवा में रासा लगा लेम टेंशन मत लो। दादा हम हाउ हाउ करे में बानी आई कितना मौगी तो बागी दादा लेके चल गई भगवान जी बड़ी मौगी खचड़ी भी हमरा का कुछ लागे भी चल गई। अब हम कहा दीदी जी से जवाब देम कि दीदी जी के मछरिया लेके चल गई हम ये भगवान जी ऐसी गुरु ही नारायण हम का कही फिर तनी 4-5 गो मछरी बचल के करा के खियाई 7 गो एकरा परिवार बड़ा में भला बताओ नया देवर के बियाह शादी भइल कितना खुशी भइल ह कितना अच्छा लागल हमनी के घर दुआर के बर बारात बढ़िया से गइल ह भगवान कर कसी हमनी के हमेशा खुश रही जाए। का हो जी का देर बाबू जी तो भैया कहाँ गइल हो भैया गोइनी थोड़ा सा नु आर और गोहट मारी के तो कौन मार दी थोड़ा सा हो हट अपन बहनिया के विदा कर दलो बोला के भैया के आ तो का करी माने रहते जाना 2-4 दिन औरी और का कर ए दर बजे राव नया शादी भइल अच्छा तो ई बताई रात कैसे कटल ह। अरे रात तो हमार कटल बढ़िया लोग कटी अब का खराब कटी आ तनी बताएं जी तनी हमनी के सुनाई कौन कौन स्टाइल में मनैनी है स्टाइल में का गोइनी रतिया में गोइनी तो धइले रहे गिलास में दूध बुला दूध रहेला नु दूध हां हाँ तो दूधवा कहतिया पी ली तो कहीं तू पीला तो कहतिया ना हम ना पियो तो हम बरियारी ओकरा पिया देनी भला बा सुनो बतिया पियनी न फान के चढ़ न गोल देही पर हमारा कुर्ता के बटाम चुटपुटिया रह धो के तो फाड़ देलस मय आई हे तो दूधा पिया देनी ना तो शक्ति आ गइला पूरा यही से। हां अब कोह मत रात भर आताना नो चलहिया आताना मच्छर निहन समझ रहा तो खून सुखा गुल बुझाता कह तनी काहे रे मुहवा सुखाइल बे तना तनी मनी पियास लगाता भौजी कोह मत तोली तोली पियास लगाता ई कही ना कि मिलल ना ढेर दिन के बाद खखुआले रहुआ गोई नहीं है तो उहाँ के का बदनाम करबे कने छोटकी का बदनाम अपने कही ना कि हम ही भूखाई रही गोई नहीं दौड़ले तो ढेर दिन तो होइए गुरे तारा गांव में बुझाता गोइला साल भर हो गोइला उतार बहन बियाह क के चल गोली ना तो रही तो जात नहीं तो हमरो के भेटत रहे तली ना अब तो आगल बन देवरा जी रात दिन लेके सुतत रही परत रही आ एकदम मजे के दिन कटी रात दिन कटत रही तो माने एगो हमरे आराम बा तहर आराम नहीं खे अभी नया नया भाई तर लेके सुतबे न करम हमनी के का आराम हमनी के त बूढ़ा गुंज हमनी के का आराम रही तोहरो है गोड़ हाथ दबते नु बात दुनो टाइम धो के दबले बिया एकदम तनी मनी रात भर हुआ दबावत नहीं त हमनी कहत नहीं बताई भला
हाँ उ त नियमे बा कि छोट जानी तो बड़ के सेवा करी हन हमनी के नहीं कले सास ससुर के तब वो हमनी के ना करम बताई ना ऐसन परंपरा अपन थोड़ा निभावे के बा न उ थोड़ा ना भुलाए के बा तो इहे बतिया ओकरा सिखा के बुझा के लेके तोहनी जानी के चले के बात देखो हमनी के होइसे होइले बा यही तरी करे के बा कोई के सिखावला पड़ा नहीं के पड़े ना दर आ रात भर खटी मत तो खटिया धले हम इतना लागल हम दिन रात खटिया धले हम समझ जाए ये सब काजू किशमिश खाइल करम सुबह सुबह उठ के ले काल दिया अभी रोज रोज चलता फिर आतर क के ना बुझाई हाँ तो नया नोहरिया नावे दिन फिर एक महीने खूब छक्का छक्का चली खूब ओकर बाद फिर जब मन भर जते रोतन शांति हो जाए पुरानका जमाना में केना न जा नयका जमाना में कह रात दिन लागल रहम नहीं चली तो 6 महीना साल भर अभी समझ लगातार रे आई हो दादा अरे भैया तो 10 दिन में थक गोरे जाके सुता रही खटिया धके भैया के तू जान ले रहुआई रहू हई से भैया हमारा हई से हम तो भाई हई से हमर मौगे भी हई से तो का बात कर हम मोटा गले पूरा ना ठीके कहत है पहले नहियन में एकदम पतिला रहन ससुरा त मोटा गने ए जाइलू तो चूस गोलू भैया के खूना में ना जे खाना बहुत कष्ट कर जानू कि ससुरा खाना देहन लागेला हां तो ससुरा खाना में देहन लागल समझ तार के खाना नु हो यार के ना हो का मजाक करते ना खाली 24 घंटा रोज को रखल रे हो जाई यार हम हां ए जी हम तो प्यार केहू से ना कइले नहीं बस भैया से प्यार कइने शादी माई बाबू कइलस हम ए जी अपन भैया से प्यार करी तो ना हो जाई तू बुर्बक बनैले बहू हमरा के रखले ना रहू तनी चले तो नहीं यार हमर केहू कही हमनी को ओइसन लड़की ना रही हम कोइसन खानदान के ना रही जा भैया हमर बौरा रहन त कह न त हम तो अपन मेहरान को चेक कइले हनी का से थर्मामीटर से तारा को रखले बनी एकक से काइल बड़ू कुल मेडिकल में एकक से सामान सब चेक करके ये तो हमनी को सब ना कर शौक बा रोज जानत रो कइले बनी जब ऐसे सोचते अपन मौके के बारे में हम नहीं करते मर्द सब के बारे में नहीं कलाते से गलत है ऐसे को सोचत हमरा डर रहनु हम 10 टाइम मुंह मरैले में तो मौगी मरैले होई लेकिन ना बिया एकदम मर्द होला सन जो हे दुआरी हो दुआरी खात में औरत ना होली सन समझ औरत खाली बदनाम रहली सन ठीक बा ना बदनाम कर रुकी नाम देवरानी से कहतन कि हमरा के बजहइले रहू देवरानी से कहम न कि देवर जी पूरा ख्याल रखिए तो कहीं कहीं मुंह मारे चल जाए रुकी कहतन ज्यादा तनी जान तो दिनों में रहल जाता है तन भैया के देखी ना खेत में अकेले काम करतनी घर में जाई 10 मिनट के बाद निकलब तो भैया के देखम बुझल आ जाई घुसेरी मेहरानू बे कोरा सुंघवा भइल बन त बड़ देवर बाबू बहन मेहरानू आवते कहतनी कि हम खाली जातनी घर में अरे बाप रे बाप ये काज नि कहाँ मर्द बाड़न आ कहाँ बनी जी आ सुनाता का हो एक मुंह पर से गर निकलेला न हाय देख लेके चले नी हम मच्छर ओह दादा एक नंबर के काम कोइले हरु तू ए जी हम इतना रोटी बेले के पड़ल ह न कि का बतलावे कि हम जनता हूं ना रही कि ससी के भौजैया गइल बिया कोटा लावे मौगी कन्या कॉलेज तो हम धके और ओकरा पे कर देनी एक कन्या तहारे हमरा गोतिनिया कहलसी हमर लइका न ते रोवत रहे पटकात ऊ का जानतिया कि हमर लइका महर में बा एक नंबर बहाना बा तो तोहरे भिरी न देखत ऐसन मेहरा जो हत नहीं कि कहीं ले उपाय क के लिया वो खियावत रह खाई धरी खाई आराम से ओहो लेकिन कुछ कहीं जी एकदम लाखों में एक बनौले बिया झूठे कहनी ना कि गिना तनी कहतिया मौगी कि करवा कहा करतनी हम छन ले बानी उहे छन ले बिया त हल्का ढीलवा खाई हां निक लागता न एकदम बढ़िया लागता मगर पूछो कह कहीं ले जुगाड़ क के मुर्गा मछली तू लिया के दे खिया दे तरू मेहरारू मिले तो एकदम तोहरे लेखा एकदम नैहर में रही ना जी तो हम अपन चाची उन्हें से झूठ बोल के एकदम मछली मुर्गा खा के देखी बात बलवान हो गइल बानी बात तू सही कह तू खा के नैहर में एकदम दे बना ले बहू यही जो अब फाड़ जेबे हां रौरा चलते पता हम ये हो जते कि कनियो से हवा ऐसा मारी त गुधिया के कौन गांव जईती कोई पता ना रही तो हरे आवते देखा तो हमरो तन की देह में एकदम जान बुझाए लागल ना तो पहले हमू रही तो बुझाई कि हवा लेखा उधिया जात रही देह चोर आदमी हमरा कमा के खियई त न हां तो तू खियावा तड़ू ना देह चोर बई तो काहे हमरा देन हना के घर में बैठ के राज करत रह ठीक बा काहे एकदम देखा तो ऐसन मेहरारू कोई के मिली मछरी जोगाड़ क के मुर्गा जोगाड़ क के ए बेरा मछरी खियवलू कर मुर्गा खियवलू कोलोनिया आइल बाटे मुखिया जी के पीछे मुखिया जी के चप्पलो ढोवे लागो हां ओ काम खातिर ना आदमी करी ह ना काम लेवे के रहला तो गोदहे के बाबू कहल जाला हां ऐसे कहतनी कि जा आराम से आ मुखिया जी के पीछे घूम
कि हमनी के कॉलोनिया पास करा देवस। हां बा खई कहलू कि आधा आदमी खइतन आधा में घर बनाइहन। हां और ना बनी तो हमें से कह का कहलही न तो घूस मांगत बस 10,000 घूस। मुखिया जी के आदमी कैसे हूँ करके मना जना के आदमी एथी कर दिहन हैं फुसलावे ना जाने ल बहू के हड़ हैं खाली घरे में बोले निकले ले इतना। तो हने ना केंगा का करी मांगत हो जत सब कह द हमरा भी नहीं खे भाई तो हम लोग जानते हैं बड़ा हम गरीब दुखिया हनी हैं तो कहलही कि आई तो आवत ना जब ऊपर से साहब तो लांगड़ के रोल कर द हां ढप कच्चे लाग। हां हां विकलांग बन जाई वही हाँ तब का विकलांग साफ बन जा कि भाई हमार ना गोड़ ना टांग बाटे तो हम कैसे कमाई में खाई। हां कितना मुश्किल से तो मुखिया जी के मनैले तनैले बानी बहु के आदमी। हाँ हमरा भी रह के तू ना एथी कइला हो पढ़ल लिखल मेहरारू कहे खातिर जोहनी रसा लगाई। हाँ अब रसा लगावा सुखा खा लेनी जा अब रसा लगावा तब खाई ले ठीक बा रसा एकदम चटके एकदम बनाओ तनी देखियो कोई जाने मत जाना तनी है एथी प्रमोद के तनी दुकानिया पास 2 टमाटर बगले में रख के चलै त ठीक चटके लागिया धनी का पतई ठीक भाई और कुछ ले ले आई ना और कुछ नहीं ना जाई न हां जा हम देखो त केतना निक मेहरारू बाड़ी जा जा नती हमरे देन ह कि आ तू राज करत ना तब ले छुछुइबे करत एकरा दुआरी से ओकरा दुआरी केहू तरफ खाइला पूछित नहीं ऐसन मेहरानू पा गइल नती कि घर में लालन के मांग मांग के तरह खियो तो बिया आ घर में रख लहूँ बिया बढ़िया से हैं ना तो नतिया के चलते हम एथी घर में रह पैती हो बढ़िया से हैं कि ना ए भर पेट भोजनो ना मिलत हमके कमाए धमाए के तेरही पैसा चलो हो रहा सब लगाई आराम से चट के खूब खाई। बाप रे बाप एगो बोड़वा तुअरिया पर ध देनी आ एगो लेके आ गईनी इहे नु कह जाला हो कि घर में मरद उरद रही सन तब नु आदमी लेके आवेलन। अरे मेरी माई माई गेहूं तनिए से नतिया के बेटा देले ह कहता कि चौरे ले जा कने छोड़े अब रोटी आटा कैसे बनी हो दादा हां कने आ मछरिया तो बनाइए देले भाई अधे करहिया मछरिया लागताटे ई कतनी मछरिया बा हो दादा सब कुछ लागता खिया देली का कने आ कहाँ बाड़ी हो कने आ ए कने आ का करत तड़ू बड़ी निक कइलू सब कोई के खिया पिया देलू त हो एनु कहा जाला हेने अब हेने खियलू पियलू त बड़ी बढ़िया कइलू। अब बताव बहरी चल गईनी त एनु कने के चाही कि हम नहीं खिया तब बना खिया के घर आगन कितना बढ़िया लागताटे केकरा के कोका को पीस देला हड़ू बुतार त बुझाइबो ना कइल होई खाए में। ना दीदी अभी कोई नहीं के खइले कोई नहीं खे खइले ई का कहतड़ू हो कि कोई नहीं खे खइले सही में दीदी त करहिए तब खा गइले देखो तनी कि कराही में आधा मछरी बा आ तू कहतड़ू कि कोई खइले है नहीं के त खइलस के करहिए खा गइले। दीदी एगो बात कहे बोलम ना अब बात मत कह रखले बाड़ू त ठीक कइले बाड़ू कि शाम के हो जाए ना दीदी रे वो बात मानिए कोई बात कहीं रे किसी आइम ना नो का बोला जन मोटे मोटे मौगी है नो उनकर जन है जी तिल निकलल ह दम तनकी सावरे टाइप की है ओ दिन बढ़निया ले जाए री आयुष के मम्मी उहे मौगी न मछरिया लेके चल गइली आ बहमा का कहीं तू दे दे तड़ू उमंगनी नहीं हो आय उमंगनी नहीं घर आंगन में बेटी पतोह से मांगत चले ले आय तो दीदी जी हम का करी बताई उ कहतड़ी कि कने तार नु गोतनी कहली नु कि मछरी जाके हमरा घरे ले लिए खूब हमर लइका रोवत रहे त लागत अब हम का कहीं हम केहू घरे बुजरो गइला हो नहीं खी कि हो चल जा हमरा घरे मछरी बनता आ तू धन और बात तड़ू घर में आय हम माना क के इतना गइल हने कि केहू आई त कबाड़ी मत खोली ह हैं कर जितना दहरा अपना मन के काम करे के बनू त कर आदमी सिखावत तब नो बात तू नहीं खुद सीखत ना दीदी जी हमरा से गलती हो गल जानता नहीं हम कलवा पर तनके चल गनी पानी लावे मसाला में डाले खाती बस नु के अड़िया ना उठ बन कर रहनी के लिए गप से हुआ के बस मछरिया लेके चल गइली हमरा से बतिया बोल गए आई हो दादा अभी हम जात नु बानी बुजर का हम बतावत नु बानी आ बेटी पतो नया नया घर में आइल बड़ी सना केहू के दुआरी पर उज्जा के तुरंते आ उठू कर दे तड़ी आ
दीदी अब झगड़ा मत करें। कहाँ बिया के का बोल दीदी कहाँ रहू हम तन चावल धोबे चल गई हैं। तहका देख ल मछली बनैली आ मछली दे देले बड़ी ऐसवा कमाई के कता आई रही मांग के लेके चल गइल बड़ी आ हम कोटवा में चल गइल हनी चवालवा लेवे गेहूं हां ए दीदी कुछू कहीं हमनी का तो एगो अपना घर के खर सामान ना के बिना और पूछले आ इहाँ के पूछले ना पता अभी आजे का कल में नया नया शादी बियाह भइल बिना पूछले कर कुछ सामान तो ई न हे हर बिया एकरा के इतना आदमी कान में ऐसे बच्ची ऐसन ऐसे सिखावत तब कुछ ज्ञाने नइखे हां कुछ ना कहीं दीदी माफ कर दीजिए जानते नहीं। हमनी के सास ससुर इतना बुद्धि ज्ञान देलस कि बिना पूछले पटिया पटीदार में ना जाए के चाहिए ना खाए के चाहिए ना लेवे के चाहिए ना देवे के चाहिए यहाँ ई आवते मलिकान बन गइल बड़ी तो ई बनिहन ना ई काहे ना बनिहन इहे तो हमारे सास हड़ी इतना कुछ आदमी मना कर के गइल ह कि ए बच्चिया छोटी को लइकन ऐसन कि देख कोई आई तो कोई के दीह मत मगर ई काहे के ई तो अपना मन के निमन कराही बने खातिर आजकल बेटी पतो ये करत ऐसन कने आ कि हम कोई कही कि उनकर पतो ही ठीक है दे देले है हम कही ना दीदी कि हम गोनी चावल तो चूल्हा तक करे हम कही ना कि रउआ मछड़िया नु बिलैया के तोप देल बनी का कहीं देखत ना 2-4 गो दीदी मछड़ी बचल ओमे के खाई बताई पूरा उठा के दे देले बनी अब हम का कहीं घर से चलत एक कने चलत हम चलत नहीं देखे खातिर हां चल कितना हेर बे कि आप ना हर कन्या से उठा के मांगत कोनो सामान का हो जी का भई अब खा ली जब बढ़िया से रात दिन मेहर भी रहत नहीं देवर बाबू तब मेहर के पढ़ाई नहीं पढ़ावत आए कि घर आंगन में कैसे रह जाला कैसे धन दौलत बटोरा जाला मेहर का गुलाम हो गइल बे रउआ हां ये जी हमने से गलती हो गइल। मोटकी मोगी के मछली है उ लेके चल गइली है। आई रही खेदन भौजी का हो खेदन वो आई रही आके पट से हमनी के ना रही घर दो चार धोते ने मांग के लेके चटनी तो भई रहती न घर घुसन होरी आदमी बा ना पूछे के चाहिए बताओ दीदी जी ना रही है कि चल गई चाउर दो हम दीदी कुछ कहीं त ना रह बड़ा तना ईमान के चली दे दे निकाल चली कि हम चलावे देमिंका के अपना मन के अभी जात नु बनी उनका घरे ले आवत ठठेर के आए जानता नहीं कि हमने से गलती हो गइल हम ना कर देखा हो देखी देवर बाबू एकरा के घरे समझाई ठीक ना आ हम तुरंत आवत नहीं ये अपना मन के करी हां ने आए हो तू बताओ बना देलु नु मैं तारा ई ना बुझाइलो तो घरे कोई आइल तो ओकरा के दे दी घर के सामान हैं ना जी हम ना दे रही को तड़ीनु कि ये कन्या तो हर दिन बहुत दिलदार आदमी है कुछ उठा के दे देवेली दे दे कन्या दे दो अब कह के गइली है नु के जाके हमरा घर मछरिया ले लेम बन ताटे कन्या हमर बनावते तब हम का करे तो नकी दिमाग नहीं है कबू तो पढ़ले लिखल हनी है ये कइले बनी हउहे कइले बनी अपना मने तनकी सजा आज बात बोल सुनवैलु नु चलो जा जौन कइलु जौन ठीक है कइलु तो जा तो कोई समझाई तब नु ना तो तार हाला क दियन जा कुल तार इज्जत बन जी नहीं जी हमरा से गलती भइल हे भगवान ही को नहीं कि हमरा से किसी आगो नहीं अब हम का करे बुझाते नहीं कि का जाने कहाँ से राड़ी आ गई हमनी के घर परिवार में विपद डाले खातिर जरा